विनोद। अरे प्रणाम मुखिया जी। आज से तू ये घर के मालकिन बाड़ू, रहुआ बाप बने वाला बानी। समय बदले खाती समय तो लागेला। इतना सदमा में रहना से काम ना चली। बाकी जिंदगी एक जगह ना ठहरेगी। जिंदगी के रास्ता इतना आसान ना होखेला, बहुत घुमावदार होखेला। हम रउआ से वादा करे तानी कि हम राजू के अपना जान से भी बढ़कर प्यार करब। एगो बात याद रखिए विकास, सच्चाई हमेशा हमने के भीतर होला, बाहर ना। अचरा सोना सोना काके देखा पहले रे, कहाँ चल गई ले रे, कहाँ चल गई ले रे। भाई का तू हमार सौतेली माई बाड़ू।